नाज़रीन, हैदराबाद में क्राइम रिपोर्टर अली गुल जोखियो की रिपोर्ट मुताबिक़ हैदराबाद और भरपासे के इलाक़नि में जामशोरो शहर और उन के आसपास वारनि इलाक़नि में अक्सर मुर्गी मोल विकिरो थियण जो इंकशाफ थियो आहे। अहिड़ो इंकशाफ मुर्गी सप्लाई कंदड़ मुख डीलर गाड़ी अंदर केतिरियूं ई मोल मुर्गियूं ॾिठियूं वयूं आहिनि, जिन जो गोश्त शहर अंदर मुर्गी फ़रोश विकिरो करे रहिया आहिनि। जॾहिं त अहिड़ी मुर्गी खाइण सां शहरी बीमारियुनि में मुब्तला थियण लॻा आहिनि, जॾहिं त ज़िले इंतज़ामिया, DC, DHO, हेल्थ इंतज़ामिया निंड सुतल आहिनि। अहिड़ी मुर्गी सप्लाई करण बाबति शहरनि में कावड़ जी लहर शहर जी सुञाण धुरियुनि DC जामशोरो खां मुअल मुर्गी विकिरो कंदड़ ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई जो मुतालबो कयो आहे। मुअल जानवरनि जो गोश्त अक्सर हैदराबाद जे वॾनि होटलनि में हलंदो आहे। हैदराबाद जे शहरनि जो पिणु इहो मुतालबो आहे त हैदराबाद अंदरि दुकाननि ऐं होटलनि फ़रोख़्त थींदड़ गोश्त चकास कयो वञे, जीअं इंसानी जानियुनि खे तहफ़ुज़ मिले।